এদিন যামিনী জাগিবে সীতা বিফলে সেদিন রূপণ রূপ জানা বিফলে সেদিন রূপণ রূপ জানা জানা সফল সুফল সাজিবে সফল সুফল সাজিবে আজ রে মন নন্দন অভয় চরণর ভজ হে ধন যৌবন পুত্র পরিজন থেকে আছে পরাতিতে হে ধন যৌবন হে ধন যৌবন পুত্র পরিজন থেকে আছে পরাতিতে ধন জীবন টলমল কমল মল জল জীবন টলমল কমল জল জল জীবন টলমল কমল ভজো হরিপদ নিমিতে ভজো হরিপদ নিমিতে ভজো রে মন নন্দ নন্দন অভয় চরণর ভজ শ্রাবণ কীর্তন স্মরণ বন্দন পাদ সেবন দাস শ্রাবণ কীর্তন শ্রাবণ কীর্তন স্মরণ বন্দন পাদ সেবন দাস আসমানি বেদনা পূজন সখী জন আসমানি পূজন সখী জন আসমানি বেদনা গোবিন্দ দাস দাস রে গোবিন্দ দাস দাস রে ভজ রে মন নন্দন অভয় চরণর ভজ নমস্কার
Hare Baba, Hari Hare Hare Baba, Hari Hare Aja Hare Mana, Vedanta Antara, Abhaya Hare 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 Bhaja. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, जय विष्णुपाद परमहंस परिव्राज आचार्य श्री श्रीमद अभय चरणारविंद भक्ति वेदांत स्वामी शिल प्रभुपाद महाराज की इसकन प्रतिष्ठाताचार्य श्री श्रीमदेशी भक्ति वेदांत स्वामी शिल प्रभुपाद महाराज की जय विष्णुपाद परमहंस परिव्राज आचार्य श्री श्रीमद भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर शिल प्रभुपाद की अनंत कोटि वैष्णव वृंद की नमाचार्य शिल हरिदास ठाकुर की प्रेम से कहो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिव सदि गौर भक्त वृंद की श्री श्री राधा कृष्ण गौर गोपीनाथ राधा कुंड श्याम कुंड गिरि गोवर्धन की श्री वृंदावन धाम की श्री मथुरा धाम की श्री द्वारका धाम की नदिया नवद्वीप धाम की मायापुर चंद्रदय मंदिर की जगन्नाथ पुरुषोत्तम क्षेत्र की जय जगन्नाथ बलदेव सुभद्रा माई की भुवनेश्वर कृष्ण बलराम मंदिर की गंगा माई की जमुना माई की भक्ति देवी की श्रीमती तुलसी महारानी की जय भुवन मंगलमय हरिनाम संकीर्तन की संकीर्तन जनक श्री श्रीमन गौरांग महाप्रभु की ग्रंथराज श्रीमद भागवतम की गौर प्रेमानंदे हरि हरि ऑल ग्लोरी टू assembled devotee
All glory to assembled devote. All glory to assembled devote. All glory to Sri Guru and Gauranga. All glory to Srila Prabhupada. All glory to Srila Gurudev ki. Om Ajnanatimirandhasya Jnananjana चक्षुरुन्मिलितं येनं तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति सोपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमल श्रीगुरु वैष्णवस्य श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथनितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगण ललिता श्रीविशाखान्वितस्य हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्नि गौरतीसे नमो नमः नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय हरे कृष्ण समस्त भक्त सज्जन वृंद एवं मातृवृंद आज चंदन यात्रा शेष दिवस अवसर रे समस्त भक्त सज्जन वृंद एवं मातृवृंद को आमे हमर हृदय गभीर कृतज्ञता ज्ञापन करुचु विशेषकर मंदिर जो परिचालना कमिटी अच्छा जे दायित्व अच्छा से आमको सुजोग प्रदान कर हेतु आमे से निकट चिर कृतज्ञ रही आमे आसीलु जस्ट जो दिन चंदन यात्रा आरंभ हम ता पूर्व दिन आमे आसीलु आज चंदन यात्रार शेष दिवस आपण माने समस्त चंदन यात्रा ये उत्सव को आपण माने निश्चित भाव दर्शन करथिबे एवं आनंद उपभोग मध्य करथिबे भगवान प्रत्येक लीला भगवान प्रत्येक उत्सव यही प्रकार आम हृदय को आनंद प्रदान करिथाय प्रत्येक दिन प्रत्येक भगवान उत्सव समारोह प्रत्येक दिन रही आम मैंने तो घरे अच्छु से आम सब पिला जन्म उत्सव करुचु विवाहर व्रतघर इत्यादि से वर्ष को गोटे दिन पड़ो 6 मास गोटे दिन ये भाव में उत्सव पालन करें अर्थ श्राद्ध हुए कि कहार किए शत्रु हुए आमर किए मित्र हुए ये भाव में विभिन्न प्रकार कलिकजिया हुए ता भितर
किंतु भगवानଙ୍କର जो विभिन्न उत्सव आनंद उत्सव महा आनंद रे उत्सव आम पालन करूँ हरिनाम कीर्तन भगवानଙ୍କର सेवा करिवार सुजोग चंदन यात्रा जो चंदन ग्रहण करिवार सुजोग चंदन अर्पित जल चंदन चर्चित नील कलेवर पीत वसन वनमाली तांकर जो चरणामृत जल सेवन करिवार जो सुजोग ये सुजोग ता सहित पुणी या पर आसीबो स्नान यात्रा तापर आसीबो रथ यात्रा तापर आसीबो जन्माष्टमी बलदेवंकर जन्म ता पूर्व आसुची यही भली भाव में प्रत्येक दिन आम उत्सव जा हो आम श्रीमद भागवतम विषय किसी कथा कहवा जे श्रीमद भागवतम सप्तम स्कंद रे आरंभ होईची परीक्षित महाराज किसी प्रश्न सुखदेव गोस्वामी को कारण श्रीमद भागवतम एभली एक शास्त्र जो खाली प्रश्न उत्तर ही आसी जो प्रश्न उत्तर होची केवल आत्मा संपर्क रे प्रश्न एवं शरीर संपर्क रे नुह बहुत गुरुत्वपूर्ण प्रश्न एते जहाँ कह जाए सस्ता प्रश्न नुह बा हल्का प्रश्न नुह बहुत गुरुत्वपूर्ण प्रश्न से प्रश्नर उत्तर आम मैंने शुणा दरकार आ से प्रश्न भी जानिया दरकार विशेषकर प्रथम स्कंद रे सुखदेव गोस्वामी को परीक्षित महाराज प्रश्न पचारुचंती ता भितर पुणी आसुची सौनकादि मुनि माने सुत गोस्वामी को प्रश्न पचारिचंती तापर पुणी आसी नारद महर्षि को युधिष्ठिर महाराज प्रश्न पचारुचंती तापर पुणी प्रश्न आसी विदुर मुनि मैत्रेय मुनि को प्रश्न पचारुचंती ए प्रकार भाव में केवल प्रश्न और उत्तर कपिल देव को देवहूति तांकर माता प्रश्न पचारुचंती यही प्रकार प्रश्न उत्तर रे केवल भागवत सन्निवेशित होइछि तेणु से सप्तम स्कंदर आरंभ रे परीक्षित महाराज किछटा संदेह होइछि से प्रश्न पचारुचंती सुखदेव गोस्वामी को जे जो भगवान को समदर्शी बोली कहा जाए जे समस्त प्रति समान कारण भगवान कई पातर अंतर कहार प्रति नहीं से हूँ निरपेक्ष आम मानकर पातर अंतर अच्छी आमर किए शत्रु अच्छा आमर किए मित्र अच्छा किंतु भगवान से स्तर नुहति कारण से शरीर चेतनार ऊर्धरे आ सी हूँ निर्गुण सी भौतिक जगत रे त्रिगुण भितर बंधा नुहति तेणु तांकर कई शत्रु तांकर कई मित्र नाहंती से हूँ निरपेक्ष किंतु आमे देखुचु आम दृष्टि रे सी केतेक प्रति पक्षपातिता अवलंबन कर शत्रु धरतु असुर मान प्रति विद्वेष मनोभाव रोचे और देवता मान प्रति साहाय्य मनोभाव रोचे आम केतटी उदाहरण आम देखुचु यहीटा कौन ठीक असुर मान प्रति कहीं विद्वेष मनोभाव आ इंद्रंकर शत्रु तांका प्रति विद्वेष मनोभाव इंद्र को साहाय्य करवा यहीटा कौन ठीक तार उत्तर मत आप दियंतु जे भगवान किभली भाव निरपेक्ष हेले भगवान निरपेक्ष बोली कहा जाउछि गीतारे कहले समोहं सर्वभूतेषु न मे दोष्यस्ति न प्रिय भजन्तु जैमां भक्त्या मयि ते सुचाप्यहम् निजे भगवान कहउछन मो समस्त प्रति समान ताहले एई भली पातर अंतर काई मनोभाव से प्रश्नर उत्तर सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराज को दउचंती जे आम दृष्टि रे आमे देखुचे भगवान कहा प्रति पातर अंतर करूचंती किंतु प्रकृत रे जदि आमे ता आमर यही दृष्टि जो शारीरिक दृष्टि रू आमे जदि उन्नत दृष्टि को जीवा बा आत्म दृष्टि को आमे जीवा ताहले आमे प्रकृत पक्षे जानिबा जे भगवान समस्त प्रति समान जहां प्रति आमे कहूचे शत्रुता आचरण करूचंती बोली सेटा प्रकृत शत्रुता नु प्रकृत पक्षे सेटा तांका प्रति दया करा जाउछ तांका प्रति करुणा प्रदर्शन करा किंतु आम दृष्टि देखुचे तांका प्रति शत्रुता आचरण आ तापर पुणी सुखदेव गोस्वामी कहते जे गुणर क्रिया रही प्रत्येक समय गुणर क्रिया रही जमी सकाळ समय जो प्रकार परिवेश मध्याह्न समय से परिवेश ना सकाळ समय आमको भजन करने कहूँ सकाळ समय नाम जप कले जो प्रकार सुस्थ वातावरण जो मनटा शांति रोचे मनटा माने इतस्तत होनी मन विचलन होनी सकाळ समय मध्याह्न समय से प्रकार मन स्थिर रोचे कि संध्या समय आहरी विपर्यस्त अवस्था ठीक से भाव में कालर प्रभाव रही सत्व गुणर जिते प्रभाव रही से देवता मान प्रति से साहाय्य मनोभाव आम जानूचे सत्व गुणर प्रभाव जो रही से देवता मान जो युक्त होती कारण सत्व गुणर संपन्न होती देवता मान तेणु से देवता मान जो युक्त होती जिते रजगुणर प्रभाव रोचे से असुर गुण जो युक्त होती
आ जितेबाला तम गुणर प्रभाव रोचे राक्षस यक्ष रक्ष गंधर्व किन्नर इत्यादि सब जो मैंने सब राक्षस स्तरीय जो मैंने व्यक्ति से सब प्रभावित होचनी कृतकार्य होचनी एथिरे भगवान कौन करिवार अछि गुणर क्रिया अनुसार कार्य होची जेमति उदाहरण स्वरूप गोटे स्कूल रे शिक्षक पाठ पढ़ाउछन पाठ से समस्त ठीक भाव पढ़ाउछन ना नहीं कहा प्रति भल पढ़ेवा कहा पाठ न पढ़ेवा सेमति तो उदाहरण नहीं समस्त पिला माने बसचंती शिक्षक समस्त एका कथा कहउछन कौन सी छात्र को से डाकी एका बसी कथा कहउछन समस्त को से एका प्रकार शिक्षा देउछन जब परीक्षा होची गोटे पिला फास्ट होची आ गोटे पिला फेल काई होची कौन पिला शिक्षक शिक्षक कौन परीक्षक जे खाता क्या शहे दौरान क्या शून दौरान खातार जब आम लिखा परीक्षा कृतकार्य जब खातार किसी न लिखा परीक्षा कौन फेल तो हवा निश्चित ठीक से प्रकार जी भगवान शिक्षा को ठीक भाव पालन करुच्ची सी भगवान कृपा लाभ करुच्ची जी शिक्षा पालन कर शिक्षा ग्रहण न कर तो कार्य व्यवस्था रही तो से प्रतिक्रिया भोग करा पड़ो ए भगवान कौन कर अच्छी किसी कर तेना आम दृष्टि आम देखुचे से क्या प्रति पात्र अंतर्गत आउे कहले जे भगवान जहाँ प्रति पक्षपातिता आम देखुचे पक्षपातिता कर प्रकृत में प्रति पक्षपातिता नुह प्रति सहृदयता प्रति कारुणिकता कि प्रकार भाव जमती उदाहरण दि जाऊँगी भगवान वैकुंठर जिते नारायण वैकुंठर नारायण जे अच्छा द्वारपाल थे जय विजय नहीं कि जय विजय द्वारपाल थे जय विजय द्वारपाल थी अवस्था चारिज ब्रह्मांकर चारि पुत्र मानस पुत्र चारि पुत्र नाम हूँ सनक सनातन सनंद सनंद सनातन सनक सनत सनातन सनंद ये चारिज पुत्र मानस पुत्र से माने आसीथिले भगवान विष्णु को दर्शन करने कारण से प्रथम ब्रह्मवादी थे संपूर्ण भाव भक्त नथिले किंतु से जानवा पाइले जे वैकुंठरे अच्छा भगवान विष्णु आम दर्शन कर तेणु से दर्शन करने को आसते किंतु जो दर्शन करने को आते जो दुई द्वारपाल थे किए जय आउ विजय से माने छोट पिला देखिए मन भर ये छोट पिला गुड़ा कौन जी भगवान को दर्शन करने गोटे मन में गोटे आसला ये पिला कौन किंतु पिला माने केते उन्नत स्तर से जानी पारे जदिओ से पिला भली देखा जाउछन किंतु बयस से बहुत वृद्ध आउ ज्ञान रे मध्य वृद्ध सेटा को जय विजय जानी पारे सब से छोट पिला अवस्था अच्छा कहीं छोट पिला अवस्था से रोते लगड़ा होगी रोते छोट पिला है कौन पाई किए कोई पारे कहले हाँ कौन दिव्य सत घर बास न रही पार तो दर्शन करने जाऊँ कारण ताहा नुह बयस जिते अधिक हम युवक अवस्था आसिले कौन भावनाटा आसे काम भावना आसे से काम भावना आम मन भर न आसु आम सब छोट पिला अवस्था रू काम भावना आम न रो काम भावना रही कौड़ को जीव उपभोग आड़ को जीव मनटा आसब कि भगवान सेवा चिंतन ब्रह्म चिंतन करने मन हम कि से सर्वदा छोट पिला बयस जदिव वृद्धि शिव ठार बयस अधिक किंतु छोट ज्ञानर वृद्ध किंतु छोट किंतु एमाने जानी पारे जय विजय से बाधा देले कहले ना ना तुम्हें जापर तुम्हें कहीं ए प्रकार बाधा देले से चारि जो मानस पुत्र जे ब्रह्मांकर चारि मानस पुत्र कहले कौन है तुम्हें वैकुंठर रही तुम भितर कुंठा मनोभाव कहीं अच्छी ये जो मना करवा जिनसटा यहाँ अच्छी मर्त्यमंडल कुंठा अच्छी एटी भल अच्छी मंद अच्छी हस अच्छी कांद अच्छी सुख अच्छी दुख अच्छी न्याय अच्छी अन्याय अच्छी ये सब जिनस मर्त्यमंडल अच्छी एटी शरीर अच्छी आत्मा अच्छी दीटा जिनस अच्छी दुखटा अधिक अच्छी सुखटा कम अच्छी भलटा कम अच्छी मंदटा अधिक अच्छी न्याय कम अच्छी अन्यायटा अधिक अच्छी शरीरटा अधिक आत्माटा हूँ छोट क्षुद्र नहीं तेणु ये सब जिनस हूँ मर्त्यमंडल आ वैकुंठर ये जिनस केमती आसला वैकुंठ माने देयर इज नो एंजाइटी एट ऑल दैट कुंठा जोटी नहीं मना करिवार जोटी नहीं सेठी तुम मना करछ केम ताले तुम वैकुंठर रहिया पई योग्य नुह ताले तुम जाओ मर्त्य को जाओ
मर्त्यमंडल को तुमको जावाक पड़ो अभिशाप देदेले अभिशाप देदेले से तेणु अभिशाप जो देदेले एमानकर चेतना फेरला अरे ये कौन छोट पिला आमको अभिशाप देदेले सेठू सांगे सांगे सेमाने तांकर पादर पद्म क्षमा मागिले किए जय विजय चारि कुमार पादर क्षमा मागिले कहले आमर बड़ भूल आप जानी पार्लुनी आपन को आम मना कलु अपराध से समय निजे वैकुंठर जे निजे रक्षाकर्ता सी भी निजे आसिक आविर्भूत हो गले किए विष्णु निजे स्वयं स्वयं विष्णु आसिक ये चारि कुमार पाखे मत क्षमा मागुन सी तो क्षमा मागिले मागिले प्रभु निजे विष्णु आसिक चारि कुमार क्षमा माग देखो भगवान विष्णुकर केते उदारता निजर निजर भृत्यों सी आसिक चारि कुमार क्षमा करता से जानी पारना सी आपण मानक जानी पारे आप क्षमा कर दिया तेणु से चारि कुमार कहले जहाँ आम अभिशाप दे सारू किंतु आपण गोटे एभली कार्य करूँ जो से आपण शीघ्र फेरी आसवे से मर्त्यमंडल तो निश्चित भाव जी कि शीघ्र आसवे तेणु भगवान कहले जदि से मोर मित्र हिसाब से रे मर्त्यमंडल जब मोर मित्र हिसाब से रही मत साहय करेंगे 7 जन्म लगे मो पाक आसवा जदि मोर शत्रु हिसाब से रे शत्रुता मोर से आचरण करेंगे 3 जन्म लगे ताहले से मोर शत्रु हिसाब से रहा दरकार क्या मित्र हिसाब रहा दरकार से चिंता करो से कहले आज्ञा तो आपण पाक आम शीघ्र आसपा चाहूँ आम बर शत्रु हो आपणकर किंतु आम शीघ्र आस यहाँ हूँ कहबार कथा तेणु से शत्रु हिसाब से भगवान सहित युद्ध करेंगे माने भयंकर युद्ध आ भयंकर शत्रु जोटा कि आम जानूचे कौन से असुर मान से विद्वेष कर तेणु से कहले आम शत्रु होगी भगवान रू किंतु आम शीघ्र 3 जन्म भितर आसो आम 7 जन्म एत समय आम अपेक्षा करने दरकार नहीं आम भगवान प्रभु पाक कि शीघ्र फेर ठीक अच्छे तथास्तु तेणु से प्रथम जन्म आसिले सत्य जुगरे से आसिले 2 असुर हिरण्याक्ष आउ हिरण्यकशिपु भयंकर असुर माने पेटर जो माँ गर्भर जो अच्छा से भयंकर वित्पात आरंभ होगा मत्यड़ आ जन्म है से कौन न कर किंतु से पुणी द्वारपाल आम दृष्टि से होती पुणी से होती कहीं एत प्रकार पाप कर अपराध कर भगवान मारुंच बरा अवतार नृसिंह अवतार मारुंच आम कौन बुझा भितर एत कांड कारखाना अच्छी से वैकुंठर जो द्वारपाल थी तापर पुणी द्वितीय जन्म जो आस त्रेता जुगर से आस 2 राक्षस रूप किए रावण आ कुंभकर्ण रामचंद्र महाप्रभु मारे तापर पुणी आस तृतीय जन्म द्वापर जुगर से आस शिशुपाल आउ दंतवक्र रूप तेणु कौन प्रकार भाव में आम भगवान सहित युक्त हवा उचित आम शत्रु होगी आसबार आवश्यकता अच्छी कि मित्र होगी आसु कौन प्रकार भाव बंधु होगी आसु भक्त होगी आसु शत्रु रूप आसु ईर्षा करके आसु भल पाइके आसु पिता रूप आसु पुत्र रूप आसु कौन प्रकार भाव में जेन केन उपायन मन कृष्ण निवेश कौन प्रकार भाव में आम भगवान सहित युक्त हवा उचित तेणु सी शत्रु भाव में आसिले शत्रु भाव में युद्ध कले मले आसिले वर्तमान पुणी वैकुंठ को आसिले से परिप्रेक्षी नारद महर्षि पुणी कथा आरंभ कर नारद महर्षि कथा कहते देखु आपण तो कहले शत्रु मान प्रति विद्वेष आचरण करुँच आम यही गोटे उदाहरण दबा देखो शत्रु प्रति केते मित्रता मनोभाव जितेबले भगवान महाभारत कथा दि जाए महाभारत उदाहरण दि जाए जितेबले युधिष्ठिर राजस्व यज्ञ होती से सबू राजा महाराजा मान निमंत्रण कर युधिष्ठिर महाराज महर्षि मानक निमंत्रण कर ऋषिमुनि मान निमंत्रण कर से राजसभा कृष्ण को प्रधान अतिथि रूप से मान्यता प्रदान करा बहुत सम्मान दि जाऊँगी कृष्ण को उच्च आसन दि जाऊँगी बहुत सम्मान इत्यादि दि जाऊँगी आ समस्ते ग्रहण कर पितामह भीष्म जी बहुत बयस अधिक व्यासदेव अच्छा समस्ते अच्छा वयस्क लोक से सभार कृष्ण होती अति युवक कम बयस किंतु समस्ते सम्मान प्रदान कर प्रधान अतिथि रूप से सम्मान दौरान कि से सभा को प्रशिक्षि किए ना शिशुपाल शिशुपाल पशि शिशुपाल तार कृष्ण कौन है संपर्क अरे मौसी पु भाई है नहीं कि किंतु सी आसिक आरंभ कला तार गाड़ी गुलज कर आरंभ कला कृष्ण गाड़ी गुलज कर आरंभ कला कहला किए को बसेला माने तू ता व्यवहार करके आरंभ कला कहला जार पिला दिन रेकर्ड खराब जे चोरी करी ता जीवन जाइए
पिला दिने तो माखन चोरी करुला युवक होला बेले वस्त्र भी चोरी कला आउ केते गोपी मान सहित से रास क्रीड़ा करिछि ताकू तुमे बसई आउ केही मिललेनी तुमु हाँ एटा किए पुणी विष्णु नाଇଁ कଣ भीष्म ताकू पुणी ग्रहण करुछन केମିତି ताकू ए कथा को हाँ नाना प्रकार भाव गाली गुलज से कला आ समस्ते क्रुद्ध हो गले एपरिक दुर्योधन इत्यादि शत्रु जे पांडव मान सेमाने मध्य क्रुद्ध हो गले शिशुपाल को मारिया पे भीष्म तो एकदम खड़ग बलराम मध्य बहुत भाव क्रुद्ध हो गले कहले मारी दो आज शिशुपाल भगवान कृष्ण कहते रुह रुह शांत हुआ से तार कौन गाली गुलज करिया कथा करू मु ताको अपेक्षा करूछि कौन कहया कहले तू गोटे कौन कहबे बे तोर कौन कहबार ताकत अछि मु 100 कौन मु 300 तोर गाली कली करी करी एभଳି भाବରେ कृष्णकर से बहुत निंदा से कला निंदा करके से भगवान तो अपेक्षा करथिले 100टी असभ्य भाषा कहवाकू अपेक्षा करथिले कारण तांग मां को पाखरे से शर्त रखिथिले तेणु से सेति कहि सारिया परे भगवान ताक प्रति सुदर्शन चक्र छाड़छन्ति एवं से सुदर्शन चक्र जाई शिशुपाल को काटी देछि मस्तक काटी देछि एवं से मस्तक कटिगला परे तार शरीर गोटे ज्योति आसीछि आसिकी प्रभुंकर शरीर रे मिसि जाइछि जोड़ा देखिकी समस्ते आश्चर्य जी एभଳି निंदा करुछि से नरकर स्थान न पाई कि आज कि पुणी ब्रह्म ब्रह्म ईश्वर साजुज्य अर्थात भगवान शरीर तार शरीर केमती मिसीगला यहाँ कि संभव है युधिष्ठ महाराज से सन्देह रही युधिष्ठ महाराज से प्रश्न पचार नारद ये कौन यहाँ देखु हाँ जी मरिया पर से तो नरकर स्थान पाई था जे निंदा करुच्ची कृष्णर जीभ उठा ठार से निंदा करवा चलती आ बेसी निंदा करुच्ची शिशुपाल जो फेरिकी आसी बाहर विवाह को जाइए से क्या विवाह करने स्थिर रुक्मिणी को विवाह कले किए जहाँ निंदा कर चली आस चोरी तो सबुठी सबु जगह चोरी तेणु से आहरी शत्रु तेणु जे एभली भाव शत्रुता आचरण करुच्ची तेणु सी किभली भाव एमती स्थान तार आसला एमती केमती स्थान पाइला से नारद महर्षि को यही प्रश्न पचारे युधिष्ठ महाराज तेणु नारद महर्षि से प्रश्न उत्तर दौरान कहले कौन सी प्रकार भाव हो आमे भगवान सहित संपर्कित हवा उचित जेन केन उपायन मन कृष्ण निवेश शत्रु उपर हो बा भय करिक हो बा भल पाइक हो बा तांका वंशर जन्म ग्रहण करिक हो बा तांको भक्त भाव हो कौन सी प्रकार भाव आमे कृष्ण सहित संपर्कित हवा उचित से प्रसंग उदाहरण दौरान गोपे काम्यात भयात कंस द्वैसात चदिदय नृप संबंधात वृष्णि स्नेहात जुयम भक्त्याद वयं विभो गोपी माने सर्वदा कृष्ण का वंशी शुणा मात्रे कि सब कार्य धंदा छाड़ी चली जाते रात्रि अधरे गृह त्याग करी परिवार त्याग करी पति को त्याग करी शाशु ननंद समस्त पिला मान छाड़ी पलि आसुले वृंदावन जंगल को पलि आसुले भगवान समस्त इच्छा को पूरण कले गोपी मान इच्छा को से पूरण कले गोपी मान सहित से रास नृत्य कले गोपे काम्याद भयात कंस कंस जो शुणिला दैववाणी देवकींकर अष्टम गर्भ तुम मृत्युर कारण हम से सब भय सब तार भय रहा देवकीर अष्टम गर्भ के जन्म मत मार शयने स्वपने जागरण से खाली मृत्यु रूप में कृष्ण को देखला आ मला भी से कृष्ण हाथ में मला कंस मला ना नहीं कि मला कौटी नरकू गला से भगवान हाथ जी मर से नरकू जीव तेणु सी मृत्युवरण करकुंठ तापर कहुई द्वैसात चदिदय नृप यही शिशुपाल ईर्षा द्वेष ईर्षा सब कृष्ण को से करुला यही बर्तमान मला तार देख तार कौन अवस्था ता शरीर ज्योति आसी पहुंचे कहीं तार नाम से उच्चारण कर कृष्ण नाम उच्चारण जदिव से निंदा करुच्ची किंतु कृष्ण नाम से उच्चारण कर नाम उच्चारण कर एत शक्ति अच्छी जड़े पापी पाप कर से समस्त पाप तार ध्वंस हो गला ये नाम उच्चारण कर तेणु द्वेषात चदिदय नृप संबंधात वृष्णि भगवान कौ वंशर जन्म ग्रहण करते वृष्णि वंश जादव वंशर जन्म ग्रहण करते भगवान जो स्वधाम को चलीगले से जादव मैंने निज निज भर युद्ध कले भागवत वर्णना अच्छी से युद्ध कले युद्ध करके समस्ते मले कई मान ना निज निज भितर युद्ध करके समस्त वंश से समस्त वंश ध्वंस हो गला यहाँ गांधारीकर अभिशाप था गांधारी अभिशाप दी नी कृष्ण कही ना जो दुर्योधन मरीगला दुर्योधन जो जानभग्न है दुर्योधन पड़ा से कृष्ण को से अभिशाप देते ना कहले मोर गोटे पुओ था शेष भी मारदेल हाँ
ତୁମେ ଚିନ୍ତା ତୁମେ ଇଚ୍ଛା କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ତୁମେ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ଏ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରୁ ମଧ୍ୟ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ହେଇନଥାନ୍ତା। ସେ ଯାହା ତ ହେଲା ହେଲା ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ ତମର 99 ପୁଅ ମଲେ, ଶେଷରେ ଗୋଟିଏ ପୁଅ ଥିଲା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ, ତାକୁ ବି ତୁମେ କୌଶଳ କରି ମାରିଦେଲ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଯାଉଥିଲେ ଉଲଗ୍ନ ହେଇକି ଗାନ୍ଧାରୀଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉଥିଲେ ନା, ଗାନ୍ଧାରୀ କହିଥିଲେ ତୁ ମୋ ପାଖକୁ ଉଲଗ୍ନ ହେଇକା, ମୁଁ ମୋ ଚକ୍ଷୁ ଯୋଉ ଅନ୍ଧପୁଟୁଳି ଅଛି ତାକୁ ଖୋଲିବି, ତୋ ଉପରେ ଦୃଷ୍ଟିପାତ କରି ତୋ ସମଗ୍ର ଶରୀରକୁ ବଜ୍ର କରିଦେବି, ଏଇଟା କହିଥିଲେ ନା ଗାନ୍ଧାରୀ। ଇଏ ସେଇ ଉଲଗ୍ନ ହେଇକି ଯାଉଛି ଯୁବକ ମାନେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ, ସ୍ନାନ କରିକି ସକାଳୁ ଉଲଗ୍ନ ହେଇକି ଯାଉଛି, ଆଖି ପଡିଗଲେ କୃଷ୍ଣଙ୍କ। ହେଲେ କଣ ହେଲା, ଇଏ କି ପ୍ରକାର କଥା? ହଁ, ତୁମେ ଗୋଟେ ଏତେ ବୟସର ଯୁବକ, ତୁମେ ମାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉଛ, ଛୋଟ ପିଲା ହେଲେ କଥା ଅଲଗା, ତୁମେ ଯୁବକ, ତୁମ ବଂଶର ଗୋଟେ ମର୍ଯ୍ୟାଦା ଅଛି ନା ନାଇଁ? ଇଏ କି ପ୍ରକାର କଥା, ତୁମେ ଉଲଗ୍ନ ହେଇକି ଯାଉଛ? ଯୋଉଟା ଗୋଟେ ପ୍ରାଇଭେଟ ପାର୍ଟ ସେଟାକୁ ଅଂଶ ଆବୃତ କର, ତାକୁ କେମିତି ତୁମେ ଉଲଗ୍ନ କରିକି ତମେ ମାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉଛ? ଏଇଟା ଗୋଟେ କି କଥା? ତମେ ସେଠୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଚିନ୍ତା କଲେ ଯାହା ହଉ ବାଜିବ, ମତେ କୃଷ୍ଣ ଗୋଟେ ଭଲ କଥା କହିଲେ, ମୁଁ ଏଭଳି କଥା ମତେ କୃଷ୍ଣ କେବେ କହିଲେ, ଗୋଟେ ଭଲ ଉପଦେଶ ମତେ ଦେଇଛନ୍ତି। ଏହା କହି ସେଇ ଅଂଶଟିକୁ ଆବୃତ କରିକି ଗଲେ। ଗାନ୍ଧାରୀ ତାଙ୍କର ଯେତେବେଳେ ଚକ୍ଷୁ ଖୋଲିଛନ୍ତି, ଚକ୍ଷୁର ସମସ୍ତ ଜ୍ୟୋତି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ସମଗ୍ର ଶରୀର ପଡିଛି, କିନ୍ତୁ ସେଇ ଅଂଶଟି ଅନାବୃତ ହେଇକି ରହିଗଲା। ସେଠୁ ଗାନ୍ଧାରୀ ପ୍ରଶ୍ନ କଲେ କଣ ଏଇ ଜିନିଷଟା କଣ ଆବୃତ ହେଇଛି, ତମେ କାହିଁକି ସବୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଉଲଗ୍ନ ହେଇ କାହିଁକି ନ ଆସିଲ? ନା ମୁଁ ତ ଆସୁଥିଲି ଉଲଗ୍ନ ହେଇକି, କୃଷ୍ଣଙ୍କ ସହିତ ଦେଖା ହେଲା, କୃଷ୍ଣ ମତେ କଥା କହିଲା, ଆରେ ହେଇ ଶେଷରେ ମୋର ସମସ୍ତ ବଂଶକୁ ନାଶ କଲା, ଆଉ ଶେଷରେ ତାହା ହିଁ ହେଲା ପରିଣତି। ଭୀମ ସେଇ ଜାନୁରେ ପ୍ରହାର କଲେ, ଏବଂ ସେଇ ଜାନୁରେ ପ୍ରହାର କରିକି ଏଇ ଅଂଶକୁ ପ୍ରହାର କଲା ପରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପଡିଲେ, ସେଠି ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ। ସେଇ ସମୟରେ ଗାନ୍ଧାରୀ ଯଦିଓ ଧର୍ମର ମୂର୍ତ୍ତିମନ୍ତ ପ୍ରତୀକ ଥିଲା ଗାନ୍ଧାରୀ, କିନ୍ତୁ ମା ଗୋଟିଏ 100ଟା ପୁଅ ମରିଗଲା ପରେ କିଏ କୋଉ ମା ସହ୍ୟ କରିବ? ଶେଷରେ କ୍ରୁଦ୍ଧ ହେଇକି ସେ ଅଭିଶାପ ଦେଇଛନ୍ତି, ଯଦି ମୋର ବଂଶକୁ ଯେମିତି ତୁମେ ନଷ୍ଟ କଲ, ତୁମର ବଂଶ ମଧ୍ୟ ସେମିତି ତୁମେ ସେମାନେ ଚାଲିଯିବେ। ଆଉ ତାହା ହିଁ ହେଲା। ଭଗବାନ କୃଷ୍ଣ କହିଲେ ତୁମର ଅଭିଶାପକୁ ମା ମୁଁ ଗ୍ରହଣ କଲି, ଏବଂ ସେଇ ଯାଦବ ବଂଶ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଧ୍ୱଂସ ହେଇଗଲା। ଧ୍ୱଂସ ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ କୋଉଠି ଗଲେ? ଭଗବାନ ପାଖକୁ ଗଲେ। ଭଗବାନ ଇଚ୍ଛା କରିଥିଲେ ଯେ ମୁଁ ଚାଲିଗଲା ପରେ ମଧ୍ୟ ଏମାନେ କାହିଁକି ରହିବେ, ଏମାନେ ମଧ୍ୟ ମୋ ପାଖକୁ ଆସନ୍ତୁ। ତେଣୁ ଭଗବାନ ସେଇ ବଂଶରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରୁଥିବା ହେତୁ ସେ ଯାଦବ ବଂଶକୁ ମଧ୍ୟ ସେ ତାଙ୍କୁ ନେଇଗଲେ। ତାପରେ କୁହାଯାଇଛି ସ୍ନେହାତ୍ ଜୁୟମ, ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ନାରଦ ମହର୍ଷି କହୁଛନ୍ତି ତୁମ ପ୍ରତି ଭଗବାନଙ୍କର କେତେ ସ୍ନେହ ଦେବ, କେତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ତୁମକୁ। ହସ୍ତିନାପୁରକୁ ସେ ସବୁବେଳେ ରହୁଛନ୍ତି, ରାଜା ହଉଛନ୍ତି ଦ୍ୱାରକାର, ବିବାହ କରୁଛନ୍ତି 16,108 ସ୍ତ୍ରୀ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକାଳ ହଉଛି ହସ୍ତିନାରେ। ଯେତେବେଳେ ବି କୁନ୍ତିଙ୍କୁ ବିପଦ ପଡୁଛି ସେତେବେଳେ ସେ ସ୍ମରଣ କରୁଛନ୍ତି, ସେ ଆସିକି ପହଞ୍ଚି ଯାଉଛନ୍ତି। ତେଣୁ କାହା ପ୍ରତି ଅଧିକ ସ୍ନେହ ତାଙ୍କର ଅଛି? ତୁମମାନଙ୍କ ପ୍ରତି। ତେଣୁ ତୁମ ପ୍ରତି ସ୍ନେହ ଥିବା ହେତୁ ତୁମ ସ୍ନେହକୁ ସେ କୌଣସି ପ୍ରକାର ଉପେକ୍ଷା କରିପାରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ତୁମକୁ ସେ କେତେ ଭଲ ପାଆନ୍ତି। ସ୍ନେହାତ୍ ଜୁୟମ, ଆଉ ଆମେ ମାନେ ତ ହଉଛୁ ତାଙ୍କର ଭକ୍ତ। ନାରଦ କହୁଛନ୍ତି ଆମେ ତ ତାଙ୍କର ଭକ୍ତ, ଆଉ ଭକ୍ତ ମାନଙ୍କ ପ୍ରତି ତ ସ୍ୱତନ୍ତ୍ର କୃପା। ଭକ୍ତ୍ୟାଦ୍ ବୟଂ ବିଭୋ, ଆମେ ମାନେ ତାଙ୍କର ଭକ୍ତ ହେଇଥିବା ହେତୁ ଭଗବାନଙ୍କର ସ୍ୱତନ୍ତ୍ର କୃପା ଆମ ମାନଙ୍କ ପ୍ରତି। ତେଣୁ କୌଣସି ପ୍ରକାର ଭାବରେ ଭଗବାନ ସହିତ ଯୁକ୍ତ ହେବା ଉଚିତ। ତାପରେ ଯୁଧିଷ୍ଠିର ମହାରାଜ ବୁଝିପାରିଲେ ଯେ ପ୍ରକୃତ ପକ୍ଷେ କାହିଁକି ଏଇ ପ୍ରକାର ହେଇଛି। ତାପରେ ଯୁଧିଷ୍ଠିର ମହାରାଜ ପରେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛନ୍ତି, ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ପୁଣି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛନ୍ତି ଯେ ଜୟ ବିଜୟ ଯୋଉ ଦ୍ୱାରପାଳ ଆପଣ କହିଲେ, ସେମାନେ କିଭଳି ଭାବରେ ବୈକୁଣ୍ଠରେ ଥାଇକି ମଧ୍ୟ ଅଭିଶପ୍ତ ହେଲେ? ସେମାନେ ଅଭିଶପ୍ତ ହେଇକି ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳରେ ସେ କିଭଳି ଭାବରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ, ଏବଂ ଗୋଟେ ପୁତ୍ର ପ୍ରତି ପିତାଙ୍କର ଏତେ କ୍ରୁଦ୍ଧ ମନୋଭାବ କାହିଁକି ଆସିଲା? ପିତାଙ୍କର ପୁତ୍ର ପ୍ରତି ତ ସ୍ନେହ ମନୋଭାବ ରହିବା କଥା, କିନ୍ତୁ ପିତା କାହିଁକି ପୁତ୍ରର ଶତ୍ରୁ ହେଇଗଲେ? ଆମେ କୌଣସି ଉଦାହରଣ ଦେଖିନାହୁଁ ସମାଜରେ ଏଭଳି ଯେ ପିତା ପୁତ୍ରର ଶତ୍ରୁ ହେଇଛି। କଳିଯୁଗରେ ଅବଶ୍ୟ ସେଟା ରହିଛି, କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଯୁଗ ମାନଙ୍କରେ ସେଭଳି ଉଦାହରଣ ନାହିଁ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ତ ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କର ଯାହା କୁହାଯାଏ ଅନ୍ଧର ଲଉଡି ସେ, କିନ୍ତୁ ପିତା ପୁତ୍ର ପ୍ରତି ଏତେ କାହିଁକି ଶତ୍ରୁ ମନୋଭାବ? ଏ ସନ୍ଦେହଟା ଆମର ରହିଛି। ତେଣୁ ଏଇ ସନ୍ଦେହର ଆମକୁ ଏହାର ଉତ୍ତର ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ, ଏ ସନ୍ଦେହର ଆମର ସମାଧାନ କରନ୍ତୁ। ସେଇଠି ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି ଯେ ବୈକୁଣ୍ଠର ଯିଏ ଜୟ ବିଜୟ ଦ୍ୱାରପାଳ ଥିଲେ, ସେମାନେ ଯୋଉ ଶତ୍ରୁ ରୂପରେ ଆସିଛନ୍ତି ଭଗବାନଙ୍କର, ସେମାନେ ଆସିଛନ୍ତି ପ୍ରଥମେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ଆଉ ହିରଣ୍ୟକଶିପୁ। ତେଣୁ ସେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ପ୍ରଥମେ କଣ କରିଛି ନା, ଏଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଯେତେ ସବୁ ମୂଲ୍ୟବାନ ଧନ ଦ୍ରବ୍ୟକୁ ସେ ଚୋରି କରୁଛି, ସେ ନେଇକି ରଖୁଛି, ନିଜର ପ୍ରସାଦ ମଧ୍ୟ ରଖୁଛି। ଯାହା ଫଳରେ ଏଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କଣ ହଉଛି ନା ରସାତଳ ଗାମୀ, ଜଳରୁ ଏଇ ଯୋଉ ଅତଳ ସାଗର ଗର୍ଭକୁ ସେଟା ଚାଲି ଯାଉଛି, ତଳକୁ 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 ଚାଲି ଯାଉଛି। ସେ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ଆରେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ତ ରସାତଳ ଗାମୀ ହେଇଯାଉଛି,
ସେତେବେଳେ ମୋତେ ତାକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବାକୁ ପଡିବ। ସେତେବେଳେ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ବରାହ ଅବତାରରେ ତାଙ୍କର ଶୁଣ୍ଢ ମଧ୍ୟରେ ଏଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ନିଜେ ଧାରଣ କରୁଛନ୍ତି। ଏଇ ଯୋଉ ଜଳ ମଧ୍ୟରୁ ତାକୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଆଣୁଛନ୍ତି ନିଜ ଶୁଣ୍ଢରେ ରଖିକି, ତାପରେ ସେ ବରାହ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରୁଛନ୍ତି। ବରାହ ଅବତାର ଯୋଉ ଭଗବାନଙ୍କର ବରାହ ଅବତାର, ସେ ବରାହ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରୁଛନ୍ତି। ଯୁଦ୍ଧରେ ବରାହ ତାଙ୍କୁ ମାରି ଦଉଛନ୍ତି। କାହାକୁ? ହିରଣ୍ୟାକ୍ଷକୁ ମାରିଦେଲେ। ହିରଣ୍ୟାକ୍ଷକୁ ମାରିଦେଲା ପରେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷର ଭାଇ ଯେ ହିରଣ୍ୟକଶିପୁ, ସେ ଶତ୍ରୁ, ବଡ ଭାଇ, ସେ ହିରଣ୍ୟକଶିପୁ ବଡ ଭାଇ। ତେଣୁ ସିଏ ଭୟଙ୍କର ଭାବରେ ଶତ୍ରୁ ହେଇକି ସେ କହୁଛି ଯେ ମୋ ଭାଇର ହନ୍ତା ଯିଏ, ମୋ ଭାତୃ ହନ୍ତା, ତାର ମୁଁ ପ୍ରତିଶୋଧ ନେବି। ତେଣୁ ତାଙ୍କର ସମସ୍ତ ସୈନ୍ୟମାନଙ୍କୁ ଏକଜୁଟ କରିକି କେମିତି ମୋର ଭାତୃ ହନ୍ତାର ମୁଁ ପ୍ରତିଶୋଧ ନେବି, ସେଥିପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କହିଛି ଯାଅ ତୁମେ ସବୁ ଯୋଉମାନେ ତାଙ୍କର ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ଯୋଉ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଯିଏ ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ସେ ପୂଜା ସ୍ଥଳୀକୁ ସବୁ ଧ୍ୱଂସ କରିଦିଅ। ଯୋଉମାନେ ଯଜ୍ଞ କରୁଛନ୍ତି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ, ସେ ଯଜ୍ଞ କୁଣ୍ଡକୁ ମଧ୍ୟ ସବୁ ଭଗ୍ନ କର, ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କୁ ସବୁ ହତ୍ୟା କର। ଏଇଭଳି ଭାବରେ ସେ ତାଙ୍କୁ ଆଦେଶ ଦେଇଛି ତାଙ୍କର ସୈନ୍ୟମାନଙ୍କୁ। ଆଉ ନିଜେ ମଧ୍ୟ କହିଛି ମୁଁ ମଧ୍ୟ ଯାଉଛି ସେ ବିଷ୍ଣୁର ବେକକୁ କାଟିବି, କାଟିକି ତାର ରକ୍ତରେ ମୋ ଭାଇର ହତ୍ୟାର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି। ଏଭଳି ଭାବରେ କହି ସେ ଯାଉଛି କୋଉଠି ନା ତପସ୍ୟା କରିବା ପାଇଁ ଯାଉଛି। କିଏ? ହିରଣ୍ୟକଶିପୁ। ହିରଣ୍ୟକଶିପୁ ମନ୍ଦରାଚଳ ପର୍ବତ ବୋଲି ଗୋଟେ ଅଛି, ସେ ସ୍ଥାନରେ ସେ ତପସ୍ୟା କରିବାକୁ ଯାଉଛି ଯେ ମୁଁ ସେଠି ତପସ୍ୟା କରି। ହଁ, ତା ପୂର୍ବରୁ ସେ କଣ କରୁଛି ନା ସେ ତାଙ୍କର ଯୋଉ ଭାଇର ସ୍ତ୍ରୀ, ମାନେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷର ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀ ଏବଂ ହିରଣ୍ୟାକ୍ଷର ଯୋଉ ପୁତ୍ର କନ୍ୟା ଏବଂ ତାଙ୍କର ମା, ତାଙ୍କ ମା ହଉଛନ୍ତି କିଏ ନା ଦିତି, ସେମାନଙ୍କୁ ଡାକିକି ଗପ ଗୋଟେ କହୁଛି। ଯୋଉ ଗପରେ ବହୁତ ଶିକ୍ଷା। ହିରଣ୍ୟକଶିପୁ ହଉଛି କୂଟନୀତି ସମ୍ପନ୍ନ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ସେ ଉପଦେଶ ଦଉଛି, କି ଶାସ୍ତ୍ର ଉପଦେଶ ଦଉଛି ଯେ ତୁମେ ମାନେ କାହିଁକି ଦୁଃଖ ପ୍ରକାଶ କରୁଛ ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ମୃତ୍ୟୁରେ? ଶରୀରରୁ ଆତ୍ମାଟା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଯିବ। ଇଏ ଶରୀର ପ୍ରତି ଏତେ ଦୁଃଖ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ଶରୀର ପ୍ରତି ଏତେ ମୋହ ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଏ ଶରୀର ଦିନେ ଅଛି, କାଲିକି ନଷ୍ଟ ହବ। ଏଇଭଳି ଶାସ୍ତ୍ର ଉପଦେଶ ଦଉଛି ହିରଣ୍ୟକଶିପୁ। ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଅସୁରଟା କେତେ ସୁନ୍ଦର ଉପଦେଶ ଦଉଛି। ସେ ଗୋଟେ ଗପ ସେଠି କହୁଛି ହିରଣ୍ୟକଶିପୁ। ସେ କଣ କହୁଛି ନା କହୁଛି ଯେ ଉସିନର ନାମରେ ଗୋଟେ ରାଜ୍ୟ ଥିଲା, ସେ ରାଜ୍ୟରେ ସୁଯଜ୍ଞ ନାମରେ ଜଣେ ରାଜା ଥିଲେ ଏବଂ ସେ ରାଜାଙ୍କର ଶତ୍ରୁ ସୈନ୍ୟ ମାନେ ଆସିକି ଶତ୍ରୁ ରାଜ୍ୟର ରାଜା ଯିଏ ଆସି ଏଙ୍କ ରାଜ୍ୟକୁ ଆକ୍ରମଣ କଲେ ଏବଂ ଆକ୍ରମଣ କରିବା ଫଳରେ ଉଭୟ ରାଜ୍ୟ ଯେତେବେଳେ ଯୁଦ୍ଧ ହେଇଛି, ସେତେବେଳେ ସେଇ ସୁଯଜ୍ଞ ଯିଏ ରାଜା, ସେ ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ସେ ପ୍ରାଣତ୍ୟାଗ କଲେ। ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରାଣତ୍ୟାଗ କଲେ, ସେତେବେଳେ ରାଣୀ ସବୁ ଥିଲେ, ଯୋଉମାନେ ବହୁତ ରାଣୀକୁ ସେ ବିବାହ କରିଛନ୍ତି ସୁଯଜ୍ଞ ରାଜା, ସେ ରାଣୀ ମାନେ ଆସିକି ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ତାଙ୍କ ଶରୀରକୁ ଧରି କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲେ। ହା ହା ହା, ରାଜା ଆମର ଥିଲେ, ସ୍ୱାମୀ ଆମର ଥିଲେ, ଆମେ ତାଙ୍କର ସେବା କରୁଥିଲୁ, ସେ ଚାଲିଗଲା ପରେ ଆମେ କାହାର ସେବା କରିବୁ? ଏ ପ୍ରକାର ଭାବରେ ସମସ୍ତେ କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲେ। ଏଭଳି କାନ୍ଦିଲେ ଯେ ତାଙ୍କ ଶରୀରକୁ ଆଉ ସଂସ୍କାର କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଦେଲେ। ଦିନ ଯାଇକି ରାତି ହେଲା, ସମସ୍ତେ ଶରୀରକୁ ଧରି ତ କାନ୍ଦୁଛନ୍ତି। କିଏ ହାତ ଧରି କାନ୍ଦୁଛି, କିଏ ପାଦ ଧରି କାନ୍ଦୁଛି, କିଏ ମୁଣ୍ଡ ଧରି କାନ୍ଦୁଛି, ସମସ୍ତ ଶରୀର ଅଙ୍ଗ ଧରିକି ତାଙ୍କୁ କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗେ। ଯମରାଜ ତାଙ୍କ ଶରୀରକୁ ଆସିଥିଲେ ନବା ପାଇଁ। ଯମଦୂତ ମାନେ ତ ଆସି ପଶି ପାରିଲେନି, ନିଜେ ଯମରାଜ ମଧ୍ୟ ଆସିକି ଦେଖିଲେ ଯେ ଗୋଟେ ଅବସ୍ଥା ଏଠି, ସାଂଘାତିକ ଅବସ୍ଥା ଏଠି, ଯେମିତି ବେଙ୍ଗଲ ଅବସ୍ଥା ହେଇଛି। ଗାଦି ଗଲାଣି, ତଥାପି ଗିଦି ଛାଡୁନାହାନ୍ତି ଗାଦି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୁଁ ଅଛି, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପଦରୁ ମତେ କିଏ ହଟେଇବ? ମତେ ହରେଇ ଦିଆଯାଇଛି, ମୁଁ ହାରି ନାହିଁ। ସେଇଭଳି ଭାବ ଜଣେ ମରିଗଲାଣି, ତା ଶରୀରକୁ ଧରି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। କେବେ ଆମେ ସ୍ୱାମୀକୁ ଛାଡିବୁନି। ଆରେ ସ୍ୱାମୀ ତ ତୁମର ଅଛି ପାଖରେ, ସେଇ ତ ଅଛନ୍ତି। ତୁମେ କାହାକୁ ଧରି କାନ୍ଦୁଛ? ଯାହାକୁ ପାଇଁ ଏତେ ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା, ସେ ତ ଅଛନ୍ତି ତୁମ ପାଖରେ। କୋଉଟା ନାହିଁ, କଣ ଜିନିଷଟା ନାହିଁ ତୁମେ ତାକୁ ଦେଖିଛ କି? ତେଣୁ ନିଜେ ଯମରାଜ ଆସିକି ଏଇ କଥା କହିବା ପାଇଁ ନିଜେ ଆସିଲେ ଯମରାଜ। ଯମରାଜ ଯେତେବେଳେ ଦେଖିଲେ ଯେ ଛାଡୁନାହାନ୍ତି, ସେମାନେ ସେଠୁ ଯମରାଜ ଗୋଟେ ଛୋଟ ବାଳକ ବେଶରେ ଆସି କହିଲେ, ଆରେ କଣ ନିର୍ବୁଦ୍ଧିଆ ଲୋକଗୁଡାକ ତୁମେ, ତମର ବୁଦ୍ଧି ସୁଦ୍ଧି ନାହିଁ? ମୁଁ ଗୋଟେ ଛୋଟ ପିଲା, ମୋର ବୁଦ୍ଧି ଅଛି, ତମେ କାହିଁକି ଏଭଳି ଶରୀରଟାକୁ ଯୋଉ ସ୍ୱାମୀ ପ୍ରତି ଏତେ ସ୍ନେହ, ସେଇ ସ୍ୱାମୀଙ୍କର ଶରୀର ଏଠି ଅଛି, କାହିଁକି ସେ ତ କାହିଁକି କିଛି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁନାହାନ୍ତି? ଯିଏ କଥାବାର୍ତ୍ତା ନ କରିପାରୁଛି, ଯିଏ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିଲା, ଯୋଉ ଶକ୍ତିଟା କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିଲା, ତାକୁ ତମେ ଦେଖିଛ କି, ଜାଣିଛ କି? ସେ ଚାଲିଗଲା, ତୁମେ ଦେଖିଲ ନା, ଜାଣିଲ ନା, କଣ ତାକୁ ତା ସମ୍ପର୍କରେ ତୁମେ କିଛି ବୁଝିଛ? ଯିଏ ଚାଲିଗଲା, ଯିଏ ଥିଲା ତାକୁ ଦେଖିନ, ଯିଏ ଚାଲିଗଲା ତାକୁ ଦେଖିନ, ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ଶରୀରଟା ତୁମେ ଆଗରୁ ଦେଖିଥିଲ, ସେଇ ଶରୀରଟା ବର୍ତ୍ତମାନ ବି ଅଛି। ତାହେଲେ ସେ ଶରୀର ପ୍ରତି କାହିଁ ତୁମର ଏତେ ମୋହ? ସେଇ ଶରୀର ତ ଅଛି ତମର, କାହିଁ ତମ ପ୍ରତି ଏତେ? ଛାଡିଦିଅ ସେ ଶରୀର। ଏଇଟା ଗନ୍ଧ ହେଲାଣି, ବର୍ତ୍ତମାନ 24 ଘଣ୍ଟା ହେଇଗଲାଣି, ତା ଶରୀର ଗନ୍ଧ ହେଲାଣି, ତାକୁ ଦିଅ ସଂସ୍କାର କରିବାକୁ ଦିଅ। ଏ ପ୍ରକାର ଆସିକି ବୁଝେଇଲେ। କହିଲେ ମୁଁ ସେ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆଉ ଗୋଟେ ଗପ କହୁଛି। ଯମରାଜ ନିଜେ ପୁଣି ଗୋଟେ ଗପ, ଯିଏ ତ ଗପ କହୁଥିଲେ ହିରଣ୍ୟକଶିପୁ, ବର୍ତ୍ତମାନ ତା ଭିତରେ ଆଉ ଗୋଟେ ଗପ ଆସିଗଲା। ସେଠୁ ଯମରାଜ ଗୋଟେ ପିଲା ହିସାବରେ ସେ ଗୋଟେ ଗପ କହୁଛନ୍ତି। କହିଲେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଗୋଟେ ଶିକାରୀ ଶିକାର କରୁଛି। ସେଠି ଶିକାର କରୁଥିବା ଅବସ୍ଥାରେ ସିଏ ଦେଖିଲା, ଶିକାର କରୁଛି ସେ, ସେଠି ସେ ଗୋଟେ କପୋତ ଆଉ କପୋତୀ ତାର ପିଲାମାନଙ୍କୁ ନେଇକି ଗୋଟେ ଗଛରେ ସେମାନେ ବସା କରିକି ଅଛନ୍ତି।
କପୋତ କପୋତି ଯାଇଛନ୍ତି ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ଆଣିବା ପାଇଁ। ସେ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ଆଣିବା ପାଇଁ ଯାଇଛି। ପିଲାମାନେ ସବୁ ବସା ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ବସା ବାହାରୁ ଯାଇପାରିବେନି ସେମାନେ। ଆଉ ସମୟ ତ ହେଇଗଲାଣି, ଖାଦ୍ୟ କେମିତି ଆସିବ, ମା ବାପା ଆଣିବେ ଖାଦ୍ୟ ଖାଇବେ। ମା ଆଗେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି। ମା ଆସି ପହଞ୍ଚିକି ଦେଖିଲା ଯେ ତାଙ୍କର ଗଛ ତଳେ ବହୁତ ଖାଦ୍ୟ ସବୁ ପଡିଛି ଇତସ୍ତତ ହେଇକି। ସେଠି କହିଲା, ଆରେ ଏଇଠି ଏତେ ଖାଦ୍ୟ ପଡିଛି, ମୁଁ ଏତେ ଦୂରକୁ ଯାଇକି ଏତେ କଷ୍ଟ କରି ଖାଦ୍ୟ ଆଣୁଥିଲି, ତେଣୁ ଏଇ ସବୁ ଖାଦ୍ୟ ଗୁଡା ପଡିଛି ଏତେ ପାଖରେ, ତେଣୁ ଏଗୁଡାକୁ ମୁଁ ନେଇଯିବି, ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ 2-3 ଦିନ ଖାଦ୍ୟ ହେଇଯିବ। ସିଏ କିନ୍ତୁ ଜାଣିନାହିଁ ଯେ ସେ ଯୋଉ ଖାଦ୍ୟ ଯୋଉ ପଡିଛି ଗୋଟେ ଜାଲ ଭିତରେ ପଡିଛି, କାରଣ ଗୋଟେ ଶିକାରୀ ସେଠି ଜାଲ ପକେଇ ଦେଇଛି। ସେ ଜାଲ ଉପରେ ଖାଦ୍ୟ ପଡିଛି, ଯିଏ ଜାଲ ଆସିଲେ ପଡି ଖାଦ୍ୟ ଖାଇବ ସିଏ ବନ୍ଧି ହେଇକି ପଡିଯିବ, ସେ ଜାଲରେ ବନ୍ଧା ହେଇଯିବ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ସେ ମାଟି ଆସିକି ମା କପୋତଟି ଆସି ଯେତେବେଳେ ଖାଦ୍ୟ ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି, ସେତେବେଳେ ସେ ଜାଲରେ ବନ୍ଧା ହେଇପଡେ। ସେତେବେଳେ ସେ ଗୋଡ ତାର ଲାଖିଗଲା, ଆଉ ଯାଇପାରିଲାନି, ସେଠି ଏପଟ ସେପଟ ହେଇକି ପଡି ଏମିତି ଏମିତି ହେଲା। ସେଠୁ ବାପା ଯିଏ ପିତା କପୋତ ଆସି ଦେଖିଲା, ଅଣ୍ଡିରା ଯୋଉ କପୋତଟି, ସିଏ ଆସି ଦେଖିଲା ତାର ସ୍ତ୍ରୀର ଏ ଅବସ୍ଥା। ମାଟି ଆଣିଥିଲା ଖାଦ୍ୟ, ସିଏ ତାର ପିଲାମାନଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ ନ ଦେଇକି ବର୍ତ୍ତମାନ ତାର କି ଅବସ୍ଥା। ପିଲାମାନେ ସେଠି ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ବାପା ମା କହି ଚିତ୍କାର କରୁଛନ୍ତି, ମାର ଏ ଅବସ୍ଥା। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ କଣ କରିବି? ନା ପିଲା ପାଖକୁ ଯିବି, ନା ୟା ପାଖକୁ ଯିବି, ମୁଁ କଣ କରିବି ଚିନ୍ତା କରିକି ସିଏ ମଧ୍ୟ ସେଇ ଜାଲରେ ଆସିକି କହିଲା, ମୁଁ ଯାଇକି ମୋ ସ୍ତ୍ରୀ କି ଉଦ୍ଧାର କରିବି। ସିଏ ମଧ୍ୟ ସେଇ ଜାଲରେ ସେଠି। ଆଉ ଜାଲରେ ଯେତେବେଳେ ଦିଟା ପକ୍ଷୀ ପଡିଗଲେ, ଶିକାରୀ ଦେଖିଲା ସୁଯୋଗ, କଲା ଏଇଟା ତ ବଢିଆ ସୁଯୋଗ, 2 ଜଣ ଆସି ପଡିଲେଣି। ସେଠୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଜାଲ ଉଠେଇଲା, ଦିଟା କପୋତ କପୋତିକି ନେଇଗଲା। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଆକର୍ଷଣ, ଏଇ ଯୋଉ ସ୍ନେହ, ଏଇ ଯୋଉ ମମତା, ଏହାର ଫଳରେ କଣ ହେଲା? ଗୋଟେ ପରିବାର ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। ଛୁଆମାନେ ସେଠି ସେମିତି କାନ୍ଦାକାଟି କଲେ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ସ୍ନେହ ମମତା, ଏଇ କଣ ପାଇଁ? ଏ ଶରୀର ପାଇଁ। ଏ ଶରୀରଟାର ମୂଲ୍ୟ କଣ ଅଛି? ଯମରାଜ ତାକୁ ବୁଝେଇଲେ, ତାକୁ ଛାଡି ଦିଅନ୍ତୁ, ଶରୀରକୁ ଛାଡି ଦିଅ। ସେ ଶରୀର ବର୍ତ୍ତମାନ ସେ ଆତ୍ମା ସେଠୁ ଛାଡିଗଲାଣି, ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ଶରୀର ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିଥିବ। ତେଣୁ ସେ ତୁମେ ନୂଆ ଶରୀର ଭିତରେ ତୁମେ ଜାଣିନ ସେ ବିଷୟରେ କିଛି, ତୁମେ ଛାଡିଦିଅ ସେ ଶରୀର। ଏହା କହିଲା ପରେ ସେମାନେ ସବୁ ବୁଝିଲା ପରେ ତାକୁ ଛାଡିଦେଲେ। ତାପରେ ଯମରାଜ ତାକୁ ନେଇକି ସଂସ୍କାର କରିବାକୁ ତାକୁ ନେଇଗଲେ, ସେ ଶରୀରକୁ ନେଇ। ତେଣୁ ଏଇଭଳି ଭାବରେ କହିବା ପରେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷର ପତ୍ନୀ ଏବଂ ତାଙ୍କର ଯୋଉ ପୁତ୍ର କନ୍ୟା ମାନେ ସବୁ ବୁଝିଗଲା ପରେ ହିରଣ୍ୟକଶିପୁ ଗଲେ ତପସ୍ୟା କରିବା ପାଇଁ। ତାର ଭାତୃ ହତ୍ୟା ପ୍ରତିଶୋଧ ନେବା ପାଇଁ ସେ ତପସ୍ୟା କରିବାକୁ ଗଲା। ଗୋଟେ ମନ୍ଦରାଚଳ ପର୍ବତକୁ ଯାଇ ସେ ଗୋଡ ଉପରକୁ ଆଉ ଗୋଟେ ଗୋଡ ତଳକୁ ରଖି ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ନାମ ଉଚ୍ଚାରଣ କଲା, ଓଂ ବ୍ରହ୍ମଣ୍ୟେ ନମଃ, ଓଂ ବ୍ରହ୍ମଣ୍ୟେ ନମଃ। ଏଇଭଳି ଭାବରେ ତପସ୍ୟା କରିବାକୁ ଲାଗିଲା, ନ ଖାଇ ନ ପିଇ ଏମିତି ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରିକି ତପସ୍ୟା କଲା। ଏବଂ ତା ଶରୀରରେ ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଉଇହୁଙ୍କା ହେଇଗଲା, ତାର ମାଂସ ମଧ୍ୟ ଚାଲିଗଲା, ରକ୍ତ ଚାଲିଗଲା, କେବଳ ହାଡ କେବଳ ରହିକି ସେ ଏମିତି ତପସ୍ୟା କଲା। ତାଙ୍କ ଶରୀରରୁ ଯାହା କୁହାଯାଏ, ତା ମୁହଁରୁ କେବଳ ଧୂଆଁ ନିର୍ଗତ ହେଇକି ସମଗ୍ର ଆକାଶ ମଣ୍ଡଳ ବ୍ୟାପିଗଲା। ସବୁବେଳେ ଆକାଶ ମଣ୍ଡଳ ବ୍ୟାପ୍ତ ହେଇକି ଦେବତାଙ୍କ ପାଖକୁ ସେ ଧୂଆଁ ଗଲା। ଧୂଆଁ ଯେତେବେଳେ ଗଲା, ଦେବତା ମାନେ ମଧ୍ୟ ହାହାକାର କଲେ। ସେତେବେଳେ ସମସ୍ତେ ଯାଇକି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ନିକଟରେ ଯାଇକି ଅନୁରୋଧ କଲେ, ଆପଣ କୌଣସି ପ୍ରକାର ଭାବରେ ୟାର କିଛି ବ୍ୟବସ୍ଥା କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କୁ ସେ ତପସ୍ୟା କରୁଛି, ଆପଣଙ୍କ ନାମ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଏଭଳି ଅବସ୍ଥା ହେଲାଣି, ଆମେମାନେ ଆଉ ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ନେଇପାରୁନୁ। ଆଉ ପରବର୍ତ୍ତୀ ସମସ୍ତ ଅବସ୍ଥା କଣ ହବ? ଆପଣଙ୍କର ଆସନ ଚାଲିଯିବ, ଆପଣ ଆଉ ରହିପାରିବେନି, ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ, ତା ପାଇଁ କିଛି ବ୍ୟବସ୍ଥା କରନ୍ତୁ। ତାପରେ ବ୍ରହ୍ମା ନିଜେ କମଣ୍ଡଳରେ ମନ୍ତ୍ରପୁତ ଜଳ ଧାରଣ କରିକି ନେଇକି ଆସିଲେ। ଆସିକି ଦେଖିଲେ ଗୋଟେ ଉଇହିଙ୍କା ହେଇଛି, ତା ଶରୀର ନାହିଁ, କେବଳ ଅସ୍ଥି ରହିଛି, ଅସ୍ଥିରୁ ଶବ୍ଦ ଆସୁଛି। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ, କହିଲେ ଏଭଳି ତପସ୍ୟା, ଏଇଭଳି ତୁଚ୍ଛ ତପସ୍ୟା ଯିଏ କରିପାରେ ସେ ସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତି ନୁହେଁ। ଶରୀର ରକ୍ତ ମାଂସ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଅସ୍ଥିରୁ ହିଁ ଶବ୍ଦ ଆସୁଛି, ଉଚ୍ଚାରଣ ହଉଛି। ଇଏ କି ପ୍ରକାର ବ୍ୟକ୍ତି? ଆ କହି ତା ମନ୍ତ୍ରପୁତ ଜଳ ତାପରେ ସିଞ୍ଚନ କଲେ। ସିଞ୍ଚନ କଲେ ଯେତେବେଳେ ତା ଶରୀର ପୁଣି ସୁସ୍ଥ ସବଳ ହେଇକି ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ସେ ପ୍ରଣାମ କଲେ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି କହିଲେ, ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ତପସ୍ୟା କରୁଥିଲି, ଆପଣଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରୁଥିଲି, ଆପଣ ଆସି ଦେଖାଦେଲେ ମତେ। ଆପଣ ମତେ ମୁଁ ଚକ୍ଷୁରେ ମୋର ଦର୍ଶନ କଲି, ମୋର ସେଇ ସୌଭାଗ୍ୟ। ବ୍ରହ୍ମା କହିଲେ, ତୁମ ଭଳି ତପସ୍ୟା କେହି କରିପାରିବେ ନାହିଁ। ତୁମେ ଯୋଉ ପ୍ରକାର ଭାବରେ କଠିନ ତପସ୍ୟା କରୁଛ, ସେ ତପସ୍ୟାରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ। ତେଣୁ ମୁଁ ତୁମର ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଇ ତୁମକୁ ବର ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ତୁମେ କଣ ମୋ ଠାରୁ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ସେଠୁ ହିରଣ୍ୟକଶିପୁ କହୁଛି ଯେ, ମତେ ଆପଣ ଅମର କରିଦିଅନ୍ତୁ। ମୁଁ ଅମର ହେଇଗଲା ପରେ ମୁଁ ଅମର ତ କରିଦିଅ, ଆଉ କିଛି କହିବାକୁ ଦରକାର ନାହିଁ, ମତେ ଅମର ଆପଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ସେଠୁ ବ୍ରହ୍ମ କହିଲେ, ଆରେ ଅମର ତୁ କେମିତି ହବୁ? ଅମର ତ ମୁଁ ନୁହଁ, ଯେ ତୋର ବର ଦେବା ବାଲା ସିଏ ନିଜେ ଅମର ନୁହଁ, ତତେ କେମିତି ମୁଁ ଅମର ଦେବି ବର? କାରଣ ମୋର ବୟସ ଅଧିକ ହେଲେ ମଧ୍ୟ, ଆୟୁ ମୋର ଅଧିକ ହେଲେ ମଧ୍ୟ ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଠାରୁ, କିନ୍ତୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ଦିନେ ନା ଦିନେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବି। ମୋର ମଧ୍ୟ 100 ବର୍ଷ ପରେ ମୃତ୍ୟୁ। ତେଣୁ ତତେ ମୁଁ ଅମର ବର ଦେଇପାରିବି। ତା ବ୍ୟତୀତ ତୁମେ କଣ ବର ମାଗୁଛ? ଆଉ କଣ ବର ମାଗୁଛ ମାଗ। ସେତେବେଳେ ହିରଣ୍ୟକଶିପୁ ବର ମାଗିଲା, ମତେ ଆପଣ
एभଳି वर दियंतु मु दिन रे मरिबि नाही किंबा राति रे मरिबि नाही किंबा कौनसी घरे मरिबि नाही किंबा बाहरे मरिबि नाही किंबा कौनसी अस्त्र शस्त्र द्वारा मरिबि नाही किंबा कौनसी पुरुष द्वारा मरिबि नाही किंबा कौनसी स्त्री द्वारा मरिबि नाही किंबा आपणकर जीव आपणकर सृष्ट जीव कौनसी द्वारा मरिबि नाही एई प्रकार भावरे मते एई भଳି वर दियंतु सेठु ब्रह्मा कहले तुमे जो वर मागुच यदिओ बहुत असाध्य से वर तथापि तुम प्रति मु संतुष्ट होई सेई वर मते तुमको प्रदान करूछि से भाबिला कोन मु एई भଳି भावरे बंकेई बंकेई मु चतुर माने मु चालाक बहुत मते सिना अमर वर न देले मु एभଳି वर न दे मागिबी जोटा कि ताही अमर वर हेबी आ के एभଳି शर्त को रक्षा करी के मते मारिबो किंतु भगवान होचंती चतुर ठारू आहुरी चतुर सी होचंती कहंती मु सर्वोत्तम ठक तुमे मते ठकिबो कोन मु एभଳି भाबरे ठकिबी तुमे मते केबे चिंता भी करि पारि नथिबो भगवान सेत में गीता रे कहले द्युतम छलयताम अस्मि जे मते ठकिया पे चेष्टा करूची मु ताको एभଳି ठकिबी से केबे चिंता भी करि परिबनी देखो केते ठकिया पे योजना करथिला तार समस्त शर्त को रक्षा करी भगवान अवतार ग्रहण कले जे कि होची भगवान नृसिंहंकर अवतार ब्रह्मा तांको वर देले ब्रह्मा वर दबा पर्यंत जेतेबेले हिरण्यकशिपु तपस्या करिବାକୁ आसीची सेतेबेले मते ता राज्य रे गोटे घटना घटी जाईची जेतेबेले से राज्य रे हिरण्यकशिपु नाही सेतेबेले इंद्र भाबिची वर्तमान सुजोग एई समय रे मु तो हिरण्यकशिपु को कोनोसी भाବରେ परास्त करि परिबि नाही वर्तमान सुजोग एई समय रे ता राज्य को आक्रमण करि तेणु इंद्र तांकर सैन्य सामंत करिकि तांकर राज्य को आक्रमण करिछि कहार राज्य हिरण्यकशिपुर राज्य एवं हिरण्यकशिपुर सैन्य माने समस्ते पराजित होइछन आ से समय रे हिरण्यकशिपुर स्त्रीटी अछि से सेतेबेले अंतःसत्त्वा तार गर्भरे संतान अछि एवं हिरण्यकशिपुर स्त्री को ये बंदी करछि किए इंद्र बंदी करिकि ताको नेकी जाउछि काहेकि नेकी जाउछि ना ये यार गर्भरु जो संतान जात हो सी मत हिरण्यकशिपु ठारू आहुरी भयंकर राक्षस हो तेणु यार स्त्री प्रति मोर कौन आक्रोश नाही शत्रुता नाही किंतु ये पिला को मारी जन्म ग्रहण कला परे ये पिलाटी को मारदे ए प्रकार चिंता करी इंद्र ताको बांधिकी नउछि किंतु बाटरे देखा हेइछन किए नारद महर्षि जतबेले साक्षात हेइछन नारद महर्षि कहले अरे ये अबलाटा को नेकी जाउछ पुणी अंतःसत्त्वा कोन पई नै जाउछ ना आज्ञा आपण जानि नाहंती यार गर्भरे जो संतान आसीबो से हिरण्यकशिपु ठारू आहुरी भयंकर शत्रु तुम कौन देखी पार्छ से विषय तुम जो जानी ना तुम केमती तुम ए प्रकार चिंता करुच अरे जहा ताहा गर्भरे जे अच्छी तुम जानिच सी किए सी हूँ समस्त से मित्र हेबे आ सी हूँ भगवान प्रिय भक्त जी कि जार माने जार लेखा बा जार कार्य चिरकाल लेखा हो स्वर्णाक्षर लिपिबद्ध हो जी कि भक्त श्रेष्ठ प्रहलाद आ महाजन मान मध्य से अन्यतम हम जार शिक्षा समग्र जगत रे व्यापी प्रसार लाभ करियो जेभଳି व्यक्ति को तुम्हें मारिदेवा योजना कर छाड़ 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 दियो सेठू इंद्र इंद्र नारद महर्षि कथा श्रवण कला परे मुक्त कले हिरण्यकशिपुर पत्नी को एवं हिरण्यकशिपुर पत्नी को मुक्त करी तांकर चतुर्पार्श्व प्रदक्षिण कले प्रदक्षिण कर प्रणाम कले कयाधु को प्रणाम करी चली गले देख यही हूँ देवता और असुर मान भर पार्थक्य असुर चाहती कौन ना जी तुमको वर देवे तांकु मारिबार योजना कर किंतु देवता माने जानी ना जोटा से कौन प्रकार किसी असाधु कार्य करने को जाऊँ कि जो जानवे से सतर्क हो किंतु असुर माने होचंती जहां ठारू लाभ पाइबे से लाभ पाइबा लोक को मारिबा को चाहिए बर्तमान देखो ब्रह्मा वर दौरान किंतु वर से किभଳି भाव मागिक रोचे जहा हो यही प्रकार भाव में जितेबले नारद महर्षि तांको मुक्त करके निज आश्रम को नहीं आसिले कयाधु को एवं सर्वदा भगवान कथा कहवाक लगे आउ जितेबले गर्भरे अच्छी किए प्रहलाद जे गर्भरे अच्छे से सबू कथा नारद समस्त कथा को से शुणुंट सबू कथा को शुणुंट और सबू कथा को से मन में रखिंट तापर हिरण्यकशिपु जितेबले तपस्या वर प्राप्त होगी आसिक पहुंचले से तार स्पर्धा बहुत बढ़ीगला त्रिपुर विजय कले इंद्र राज्य को अधिकार कले एवं निज पत्नी को मध्य नारद निकट में कृतज्ञता स्वीकार कर जाऊ आप मो पत्नी को सुरक्षा देती आपणकर सुरक्षा मो पत्नी रही तुम आपण पाखे कृतज्ञ आपण मोर पत्नी एवं पुत्र को मत दे दिं नारद महर्षि कहले नहीं जातु आप पत्नी पुत्र तापर हिरण्यकशिपु तांकर पत्नी और पुत्र को लेकिन निज राज्य को फेरी आसते एवं से पुत्रटी जो पुत्रटी नाम हूँ प्रहलाद से चारि पुत्र भितर
ये पुत्रटी अन्य पुत्र एक अन्य रकम पुत्र थिले देखिया पे अत्यंत सुंदर सुशील एवं सबु उत्तम गुण संपन्न सब प्रकार सद्गुण संपन्न जहाँ कहे भक्त निकट में भगवान समस्त गुण प्रकाशित हुए जस्यास्ति भक्तिर भगवती अकिंचना सबे गुणस्तत्र समासते सुरा हराव भक्तस्य कुत महत गुणा मनरथे नासती धावत जे भगवान प्रिय भक्त ता निकट में समस्त दिव्य गुण गुड़िक परिप्रकाश होता है सेमती प्रह्लाद निकट में समस्त दिव्य गुण गुड़िक परिप्रकाश होता जहाँकि हिरण्यकशिपुर अज्ञान हिरण्यकशिपु कौन जानिबो जहाँ कहा जाए देखिया ना देखे जन अभक्त रे जन उल्लुक ना देखे जन सूर्यर किरण अभक्त जी सी जानी पारुनी भगवान जो लीला चली भगवान जो क्रिया जे अभक्त जी सी कौन जान जमी पेचा पेचा दिन में देखिपुर दिन में समस्त देखिपुर किंतु पेचा को देखा जाऊनी पेचा हूँ अंध ठीक से भाव में भक्त जी भगवान को सर्वत्र देखुच कि अभक्त से कौट देखी पार से हिरण्यकशिपु निकट में प्रह्लाद गुण गुड़िक सब अज्ञात था जो से प्रह्लाद को गुरुकुल जे शिक्षक शुक्राचार्य दुई पुत्र षंढ और अमरक निकट को शिक्षा लाभ करने पठेदेले एवं सेठी सी विष्णु विद्वेष कथा गुड़ाक विष्णुर विरोधी कथा गुड़ा सब शिक्षा करेंगे सेठी शिक्षा लाभ करने पठेदेले जेते शिक्षा देले मध्य षंढ और अमरक प्रह्लाद तो ओडियारू गजा सी तो माँ गर्भरू शिक्षा कर सी कौन हिरण्यकशिपुर जो शिक्षक सी कौन शिक्षा कर किंतु जितेबले सुजोग पाती प्रह्लाद तांकर जो सहपाठी मानक बसईकी से शिक्षा दिखते कहते तुम्हें जो शिक्षक शिक्षा पाच अरे मो ठार शुण प्रकृत शिक्षाटा या शिक्षा से सहपाठी मान बसईकी यही कथा से कहते तेणु से शिक्षा विषय में गोटे दिटा कथा कहीकि आम कथा शेष करिया प्रथम प्रह्लाद कहते जे बाल्य कालरू जे धर्म बा भगवत धर्म अनुशीलन करिछि से होछि प्राज्ञ बा से होछि बुद्धिमान कौमार आचरयत प्राज्ञ धर्मान भागवतान इह दुर्लभं मानुषं जन्म तदपि अध्रुवं अर्थदम बाल्य कालरू जे भागवत धर्म अनुशीलन करिछि बा जे भगवानकर भक्ति अनुशीलन करिछि से होछि प्रकृत पक्षे बुद्धिमान कारण युवक अवस्था आसीबो जे आम जीवन ताहा केबे कहि परिबा नाही बा वृद्ध अवस्था आसीबो वृद्ध अवस्था आसिले आम भक्त बा ताहा मध्य ग्यारंटी नाही वृद्ध अवस्था आसिले आम इंद्रिय माने निस्तेज होइजिबे अंग शिथिल होइजिबो आसक्ति परिवार प्रति रहिबो ज्ञाति स्वजन मान प्रति रहिबो आमे कि भक्त हबा तेणु पिला दिनरू जे भागवत धर्म अनुसरण करिछि से जते युवक हबो से दृढ़ हबो दृढ़रू दृढ़तर हबो तेणु जे बाल्य कालरू भागवत धर्म अनुसरण करिछि से होछि प्रकृत पक्ष बुद्धिमान आउ दुर्लभं मानुषं जन्म बहुत जीवन गति कला परे आमे मानव जीवन पाइचे तेणु यही दुर्लभ मानव जीवन रे भगवान के प्रति भक्ति आचरण करबा होछि आहुरी दुर्लभ तेणु तुम्हें माने जो दैत्य बालक ये दैत्य बालक असुर बालक तुम्हें माने इंद्रिय उपभोग न करिकि तुम्हें प्रकृत रे भगवत भक्ति अनुसरण कर ये होछि तार प्रथम शिक्षा प्रह्लाद तापर द्वितीय शिक्षा को दौचन से सुखं ऐन्द्रियकं दैत्य देह जोगेन देहिनाम सर्वत्र लभते दैवात जथा दुख अजत्नत बढ़िया कथा कहते प्रह्लाद जहाँ तो नारद महर्षि शिक्षा से कहते इंद्रिय सुख जो इंद्रिय सुख पर आम बहुत प्रयास करुचे बहुत चेष्टा करुचे आमको जो प्रकार शरीर मिली आम शरीर पर इंद्रिय सुखटा निर्दिष्ट होम मनुष्य शरीर पाइचे मनुष्य शरीर पर आम जी इंद्रिय सुख पाइबा भगवान आम निर्दिष्ट कर गोटे पशु शरीर पाई गोटे कुकुर शरीर पाई गोटे पक्षी शरीर पाई से जी शरीर इंद्रिय सुख जी निर्दिष्ट रही से इंद्रिय सुख से पाइब गोटे सर्प शरीर पाई जी इंद्रिय सुख रही से निर्दिष्ट रही से पाइब से प्रयास कले से अधिक पाइब तार किंतु ना आ जहाँ प्रयास करी न करी आमको पाउचे जमती दुख को प्रयास न करी दुख आमको मिलूँ सेमती सुख पाई प्रयास न करी सुख आमको मिले तेणु तुम्हें इंद्रिय सुख पाई प्रयास कर नहीं शरीर को सुख देवाई प्रयास कर नहीं कौन पाई प्रयास कर ना केमिति भगवान आमको मिले तत्प्रयास न कर्तव्यम जत आयुर्वय परम न तथा बिंदते क्षमं मुकुंद चरण आरंभुजम एक कथा प्रह्लाद कहते तुम्हें प्रयास कर एथिपाई तुम्हें धन पाइबा प्रयास करना जन पाइबा प्रयास करना किंबा अधिक प्रतिपत्ति बा अधिक प्रतिष्ठा पद पदवी पाइबा प्रयास करना भगवान पादपद्मर सेवार सुजोग केमती मिल से प्रयास कर ए प्रकार भाव में प्रह्लाद महाराज शिक्षा देवा आरंभ कर
ତେଣु ଏ ସବୁ ଶିକ୍ଷା ଯେତେବେଳେ ସହପାଠୀ ମାନେ ପାଇଛନ୍ତି, ସିଏ ପଚାରିଲେ ବାବା ତୁମେ କେମିତି ଏ କଥା ଶିଖିଲ, ତୁମେ କୋଉଠୁ ଏ କଥା ଶିଖିଲ, ଆମେ ତ ତୁମରି ଭଳି ପିଲା, ଆମେ ତ ଏ କଥା ଜାଣିନାହୁଁ, ତୁମରି ବୟସରେ ଆମେ ମଧ୍ୟ ଆମେ ଏ କଥା ଜାଣିନୁ, ତୁମେ କୋଉଠି କହିଲ ଶିଖିଲ? ନା ମୁଁ ଯେତେବେଳେ ମୋ ମା ଗର୍ଭ ଭିତରେ ଥିଲି, ନାରଦ ମହର୍ଷି ଯାହା କହିଥିଲେ ମୁଁ ତାକୁ ଶୁଣିଛି, ଆଉ ସବୁ କଥା ମୋର ମନେ ଅଛି, ଯାହା ମୁଁ ଶୁଣିଛି ବର୍ତ୍ତମାନ ସେଇ କଥା ହିଁ ତୁମକୁ କହୁଛି, ଆଉ ତୁମେ ମାନେ ତାହାକୁ ଆଚରଣ କର, ଅନୁଶୀଳନ କର, ତୁମେ ମାନେ ଜୀବନରେ ପ୍ରକୃତରେ ଶାନ୍ତି ଏବଂ ସୁଖ ପାଇବ। ଏ ପ୍ରକାର କଥା ଯେତେବେଳେ ପ୍ରହ୍ଲାଦ ମହାରାଜଙ୍କର ସମସ୍ତେ ଶୁଣିଲେ, ସମସ୍ତେ ସେତେବେଳେ ତାଙ୍କର ଯୋଉ ଶିକ୍ଷକ ଥିଲେ ଷଣ୍ଢ ଅମର୍କ, ସମସ୍ତେ ବିଦ୍ରୋହୀ ହେଇ ଉଠିଲେ, କହିଲେ ଆରେ ଶିକ୍ଷକ ଗୋଟେ କଥା କହୁଛନ୍ତି, ଇଏ କେତେ ସୁନ୍ଦର କଥା କହୁଛନ୍ତି, କଥାରେ କେତେ ମଧୁରତା ରହିଛି, କେତେ ଆତ୍ମୀୟତା ରହିଛି, କିନ୍ତୁ ସିଏ ଯୋଉ କଥା କହୁଛନ୍ତି କି ପ୍ରକାର କଥା କହୁଛନ୍ତି। କାରଣ ଏଇଭଳି ଭାବରେ ତାଙ୍କ ଭିତରେ ସବୁ ଭାବାନ୍ତର ସୃଷ୍ଟି ହେଇଛି। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଷଣ୍ଢ ଆଉ ଅମରକ ଯୋଉ ଶିକ୍ଷକ, ସେମାନେ କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ସେମାନେ ଭାବିଲେ ଯାହା ହଉ ପିଲାମାନେ କିଛି ମତେ ଶିକ୍ଷା କଲେଣି, ତେଣୁ ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ବର୍ତ୍ତମାନ ନେଇ ତାଙ୍କ ପିତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡିବ। ତେଣୁ ସେ ପିତାଙ୍କ ପାଖକୁ ନେଇକି ଆସିକି ପହଞ୍ଚନ୍ତି, ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ଦିନେ ନେଇକି ଆସିକି ପହଞ୍ଚିକି ପିତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି, ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ପୁତ୍ରକୁ ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣ ପୁତ୍ର ହିସାବରେ ତାଙ୍କୁ ପଚାରନ୍ତୁ କଣ ସେ ଶିକ୍ଷା କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ଦେଖି ହିରଣ୍ୟକଶିପୁ ବହୁତ ଖୁସି ହେଇଛନ୍ତି, ଅତି ସୁନ୍ଦର ଦେଖିବା ପାଇଁ। ପ୍ରହ୍ଲାଦ ମଧ୍ୟ ଆସି ପ୍ରଣାମ କରୁଛି ହିରଣ୍ୟକଶିପୁ, ପ୍ରଣାମ କଲା ପରେ ହିରଣ୍ୟକଶିପୁ ନେଇ ତା କୋଳରେ ବସେଇଛନ୍ତି, କୋଳରେ ବସେଇକି ତା ମୁଣ୍ଡ ଆଉଁସି ଦେଇଛନ୍ତି, ତା ଦେହ ଟିକେ ଆଉଁସି ଦେଇଛନ୍ତି, କହିଲେ ବାବା ତୁମେ ତ ଗୁରୁକୁଳରେ ରହିଥିଲ, କଣ ଶିକ୍ଷା କରିଛ ଟିକେ ମତେ କହ, କି ଶିକ୍ଷା କଲୁ ମତେ ଟିକେ କହ। ସେଠି ପ୍ରହ୍ଲାଦ ମହାରାଜ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି କଥା, ସେଠି କହିଛନ୍ତି ଆପଣ ପିତା ହିସାବରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦଉଛି, ଆପଣ ରାଜା ହିସାବରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦଉଛି, କିନ୍ତୁ ଭଗବାନ ହିସାବରେ ନୁହେଁ। ଆପଣ ନିଜକୁ କାହିଁକି ଭଗବାନ ବୋଲି କହୁଛନ୍ତି? ଏ ପ୍ରଶ୍ନ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ। ଆପଣ ନିଜ ଭଗବାନ ବୋଲି କାହିଁକି କହୁଛନ୍ତି? ଆପଣ ଭଗବାନ ନୁହନ୍ତି, ଆପଣ ରାଜା, ଆପଣ ମୋ ପିତା, ଆପଣ ରାଜା ମାନଙ୍କ ଅସୁର ରାଜା ମାନଙ୍କ ଭିତରେ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ରାଜା, ଆପଣ ପିତା, ଆପଣ ମୋର ସମ୍ମାନସ୍ପଦ, କିନ୍ତୁ ନିଜକୁ ଆପଣ ଭଗବାନ ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ଏଇଟା ହଉଛି ବଡ ଭୁଲ ଆପଣଙ୍କର। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ସବୁବେଳେ ରହୁଛନ୍ତି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଭିତରେ ରହୁଛନ୍ତି, ଆପଣ ସବୁବେଳେ ମନ ଭିତରେ ଆପଣଙ୍କର ବିଭିନ୍ନ ଟେନସନ ରହୁଛି, କାହିଁକି ନିଜକୁ ଆପଣ ଭଗବାନ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ତତ୍ ସାଧୁ ମନ୍ନେ ଅସୁର ବର୍ଜ୍ୟ ଦେଇନାମ ସଦା ସମୁଦ୍ବିଗ୍ନା ଅସଦ ଗ୍ରହାତ ହିତତ୍ମ ପାତମ ଗୃହମ ଅନ୍ଧକୂପମ ଯଦ ଗତ୍ୱା ବନମ ହରିମ ଆଶ୍ରୟ। ସେ କହୁଛନ୍ତି ହେ ପିତା, ଆପଣ ଏଇ ଯୋଉ ଉଦ୍ବିଗ୍ନତା ଭିତରେ ରହିଛନ୍ତି, ନିଜକୁ ଭଗବାନ ବୋଲି କହିଥିବା, ଆପଣ ଏଇ ଉଦ୍ବିଗ୍ନତାରୁ ମୁକ୍ତ ହେବେ କେତେବେଳେ? ନା ଯେତେବେଳେ ଏଇ ଯୋଉ ଅନ୍ଧକୂପ, ଆପଣ ଏଇ ଯୋଉ ରାଜ୍ୟ ଭିତରେ ରହିକି ନିଜକୁ ଭଗବାନ ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ଏଇଟା ଗୋଟେ ଅନ୍ଧ କୂଅ, ମାନେ ଯୋଉ କୂଅର ନନ୍ଦ ନାହିଁ। ଆଗରୁ କୂଅର ମା ମାନେ ସବୁ ପାଣି କାଢୁ ନଥିଲେ ବାଲ୍ଟି ପକେଇ ଦୌଡି ପକେଇ, ନନ୍ଦ ଥିଲା ସେ କୂଅର, ଯୋଉ କୂଅର ନନ୍ଦ ନାହିଁ ତାକୁ ଲୋକ ଜାଣିପାରିବେ ଏଇଟା କୂଅ ବୋଲି। ଜଙ୍ଗଲରେ ସବୁ ସେଇଭଳିଆ କୂଅ ଥାଏ, ନନ୍ଦ ନଥାଏ, କିନ୍ତୁ ତା ଉପରେ ସବୁ ଲଟା ଗଛ ସବୁ ପଡି ଯାଇଥିବ ବା ଶାଗ ଘାସ ହେଇଯାଇଥିବ, ତାପରେ ଲୋକ ଯିଏ ଯିବେ ଜାଣିପାରିବେନି ଏଟା କୂଅ ବୋଲି, ଗୋଡ ପକେଇଦେବେ କଣ ହବ, ତଳକୁ ପଡିବେ ନା ନାଇଁ, ଖାଲରେ ପଡିବେ। ଠିକ ସେଇଭଳି ସେ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ଯୋଉ ରାଜ୍ୟ ଭିତରେ ରହିଛନ୍ତି ଏଟା ଗୋଟେ ଅନ୍ଧକୂପ ସଦୃଶ, ସେ ଅନ୍ଧକୂପ ଭିତରେ ପଡିକି ଆପଣ ନିଜକୁ ରାଜା ବୋଲି କହୁଛନ୍ତି ବା ଭଗବାନ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ସେ ଅନ୍ଧକୂପରୁ ଆପଣ ବାହାରକୁ ଚାଲି ଆସନ୍ତୁ, ଯାଇକି କଣ କରନ୍ତୁ ନା ଯାଇକି ଆପଣ ହରିଙ୍କ ଆଶ୍ରୟ ନିଅନ୍ତୁ, ବନରେ ଯାଇକି ହରି ଆଶ୍ରୟ, ଆପଣ ରାଜ୍ୟରୁ ବାହାରି ଯାଇକି ବନକୁ ଯାଇକି ଭଗବାନ ହରିଙ୍କର ଆଶ୍ରୟ ନିଅନ୍ତୁ। ପ୍ରହ୍ଲାଦ କଥା ଶୁଣିକି ହିରଣ୍ୟକଶିପୁ ଆଖି ବଡ ବଡ କରି କହିଲା, କଣ ଶିକ୍ଷା କରିଛି, କଣ ଇଏ ଶିକ୍ଷା ତୁମେ ଦେଇଛ? ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଇଏ ପୁତ୍ର ଉପରେ ତାର କ୍ରୋଧ ଆସିନି, ତାଙ୍କର ଶିକ୍ଷକ ମାନଙ୍କ ଉପରେ କ୍ରୋଧ ଆସିଲା। କହିଲେ କି ଶିକ୍ଷା ତୁମେ ଦେଇଛ, ଏ ପିଲାକୁ କଣ ଶିକ୍ଷା ଦେଇଛ ତୁମେ, ସେ କି ପ୍ରକାର କଥା କହୁଛି? କହିଲେ ଆଜ୍ଞା ଆମେ ଏଇଭଳି କଥା ତାକୁ କହିନୁ କିଛି, ଆଉ ତାର କଣ ସେ ଶିକ୍ଷା କରିଛି, ତାକୁ ଯାଅ ପୁଣି ତାକୁ ତା ଭିତରେ କିଏ ପଛେ ଗୋଟେ ପ୍ରେତ ପ୍ରବେଶ କରିଛି, କି ଦେବତା ମାନେ କିଏ ପ୍ରବେଶ କରିଛି, କି ବିଷ୍ଣୁ ତାର ମାୟା କରି କିଛି ଗୋଟେ ଛାଡି ଦେଇଛି ତା ଭିତରେ, ଯାହା ଫଳରେ ସେଇ କଥା ସେ କହୁଛି ବର୍ତ୍ତମାନ, ତା ଗୁଣ ତାପରେ ଗୁଣି କରିଦିଆ ହେଇଛି କି କଣ ହେଇଛି, ତାକୁ ସେ ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣ କରି ତାର ସେ ଗୁଣି ତାର ଭୂତ ପ୍ରେତକୁ ବାହାର କରିକି ତାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରି ପୁଣି ଆଣ, ଏଇଭଳି ଭାବରେ କହିକି ତାଙ୍କ ସେ ପୁଅକୁ ଛାଡି ଦେଇଛନ୍ତି ଷଣ୍ଢ ଅମର୍କ ଉପରେ। ସମୟ ତ ହେଇଗଲାଣି, ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଯଦି ଆଉ ସୁଯୋଗ ଆସେ ଆମେ ସେ ବିଷୟରେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। जय ग्रंथराज श्रीमद् भागवतम की, श्रील प्रभुपाद महाराज की जय, श्रील गुरुदेव की, समवेत गौर भक्त वृंद की, भक्त श्रेष्ठ प्रहलाद महाराज की, भाई भगवान नृसिंह देव की, ताई गौर प्रेमानंदे। कार किसी प्रश्न अच्छी?